अदा असांजो इहो चवणु आहे त सिंध सां हमेशह जे सॉरी इहो चवंदमि त सिंध सां हमेशह ज़्यादतियूं थींदियूं रहियूं आहिनि। सिंध जा हक़ ॿियनि खे ॾिना वेंदा आहिनि ऐं सिंध मालामाल आहे। अलाह ताला सिंध खे नवाज़ियो आहे, पर सिंध जा जेके दुश्मन आहिनि, जेके सिंध खे ख़ाली करणु चाहिनि था, उहे कॾहिं बि पंहिंजे मक़सद में कामयाबु कोन थींदा। ऐं जेके सिंधू दरिया मां 6 केनालनि जो मंज़ूरी कई अथनि त असां सिंधू दरिया मां 6 केनाल कढी करे पंजाब खे पाणी ॾींदासीं। सो असां चवंदासीं, सरकार खे रिक्वेस्ट कंदासीं, छाकाणि त वेहण मां कुझु कोन्हे को। वरी बि असां सरकार खे इल्तिजा कंदासीं त हीउ जेको उन्हनि फ़ैसिलो कयो आहे उन फ़ैसिले खे वापसि वठनि ऐं हिन सरापा एहतजाज खे कामयाबु कनि ऐं सिंध में जेके घर घर मां नंढो वॾो निकिरी ॿाहिरि हिकु थी ॿधीअ जो इतिहाद ॾेखारियो अथनि त असां सभु सिंधी हिकु आहियूं ऐं पंहिंजे ज़ुल्म में थींदड़ ज़ुल्म लाइ आवाज़ गॾिजी उथारींदासीं ऐं मरण जी आख़िरी घड़ीअ ताईं सिंध जे लाइ विढ़ंदासीं ऐं क़ुर्बानी ॾींदासीं ऐं सिंध ते ही जेके 6 केनाल आहिनि कॾहिं ठहिणु कोन ॾींदासीं।